मैं इतने कहे चाहूँ कि हमार उदलाबाड़ी बागान में दिन प्रतिदिन उदलाबाड़ी या उदलाबाड़ी हमार जितना जीपी में क्रिकेट का कन का बेले आदमी मन टाइम देवे के नहीं सके ना। फिर क्रिकेट में उतना है ना कि चाहे हमारे पश्चिम बंगाल में भी देख क्रिकेटर बहुत कम लिख लेना, चाहे आईपीएल खेले गया जे भी का इंटरनेशनल में भी हमारे वेस्ट बंगाल में भी उतना प्लेयर ना खेल के हम चाहे कि क्रिकेट के माध्यम से आदमी क्रिकेट के बुझो। क्रिकेट एगो जेंटलमैन गेम है के बुझे के आदमी के टाइम लागेला, जब तक ले वो के नहीं बुझी नहीं देखी नहीं जानी हल वो उकर में आकर्षित नहीं हुई। ये दिन ब दिन हमारा बागान एरिया में खास करके क्रिकेट में नखे कर बराबर है, एक प्लेयर भी अच्छा निकले थे। ठीक है, मैं ई माध्यम से मैं कहे चाहूँ कि क्रिकेट के चालू करूँ कि हमारे जो आने वाला पीढ़ी में निके देखबेन सीखबेन और एक दिन अच्छा खेलबेन हमारे बागान ले हमारे डिस्ट्रिक्ट लग सकेल वो आगे भी जा सकेल। क्योंकि मैं ई ठो आराम की। अच्छा, काय ठो टीम कर खेला हुआ है? ये नॉकआउट मैच है, 16 गो टीम कर रखे नॉकआउट मैच। दुनिया से जे प्लेयर से मन टीम बनावा। हां, एखन हमर सिलीगुड़ी से 2 ठो टीम है, सिलीगुड़ी में 2 ठो है, फिर मेटली है, 12 डिगी है, फिर मालबाजार है, आनंदपुर है। वही सब मन के welcome करूँ मैं खुशी की टीम आबेन हमार उदलाबाड़ी ग्राउंड में खेले के लिए, यह हम इनके अच्छा बात है। आज जे एखन जे टॉस होला, टॉस में के जीतलक? एखन का टॉस होला हुआ तो डामडीम रुद्र 11 के बीच और नौकाघाट RS 11 के बीच में सिलीगुड़ी। फिर सिलीगुड़ी टॉस जीतलक और पहले फील्डिंग लेवी और डामडीम का पहले बैटिंग है। अच्छा, आज ये खेल कर माध्यम से का मैसेज देवे चाहबा? हमें तो यह मैसेज देवे के चाहिए हमारे उदलाबाड़ी बागान या जीपी या हमार जितना भी यहाँ देखबेन से मन के कि क्रिकेट के जागे, लेकिन क्रिकेट के देखबेन सीखबेन तनिक आगे बढ़बेन। ये मैं चाहूँ ना कि हम इनके भी अच्छा क्रिकेटर मिली देखे के लिए, जे हम टीवी में देखी सो शायद यहाँ भी मिले सकेल। क्योंकि मैं इठो आराम की जैसे कि पश्चिम बंगाल का सरकार में चाहिए कि क्रिकेट लगिन जितना अदर स्टेट में क्रिकेट का फंड बहुत है, लीग चालू है, ली है लू है, उसन भी हमारे चाहिए वेस्ट बंगाल में भी वो जिनिस हो। वेस्ट बंगाल में ये जिनिस बहुत हो जरूरी है। अच्छा है छोड़ा मन के हमें अच्छा प्लेटफॉर्म नहीं मिले खेले के लिए। और ये खास करके तो पश्चिम बंगाल का वो एरिया चले हमारे दुआर बटकर ई बटकर काबेल कोनो प्लेयर भी नहीं खेले एखन तक, कोनो टीम में जाए नहीं सके, स्टेट लेवल में भी जाए नहीं सके, नो खाली ई बटकर हमें वही चाहिए हमारे पहले डिस्ट्रिक्ट में ही हो, डिस्ट्रिक्ट से अच्छा प्लेयर मिली तब तो स्टेट खेली। अच्छा, रौरेकर परिचय? मोर नाम रोहित नायक है, हमें उदलाबाड़ी बागान यंग बॉयज क्लब के सेक्रेटरी। सबसे पहले तो मैं धन्यवाद जनाऊँ रिपोर्ट के माध्यम से और हमारे जो ऑर्गेनाइज करे रोहित नाइक भाई के कि आज पहली बार उदलाबाड़ी बागान में काफ़ी लम्हा समय के बाद में क्रिकेट टूर्नामेंट छोड़ल जाए है। ये खेला आज हमीन एक ठो जे हमीन ट्राई डुअर्स में रही हमारे एक इच्छा बहुत कुछ है, लेकिन जे हम प्रकट करे नहीं सके। आज मुझे अपने हैप्पी फील होता है कि आज डुअर्स में रोहित भाई एक तो इतना बड़का ऑर्गेनाइज कर रहे 16 लोगों टीम कर खेला के और ये लेके तोहरे तोर भी धन्यवाद जाना उनकी। तो आज हमारे समक्ष है कि हमारे दुख सुख के डुअर्स में फैलाए कैसे करे। आज हम इन क्रिकेट फुटबॉल या कुछ भी काबिल उत्तर बंगाल हम इन गवर्नमेंट से वंचित है। गवर्नमेंट हम इनकर कभी भी कुछ सुख सुविधा के हम इनके सही समय में नहीं दे। तो आज हम इन जे भी क्रिकेट प्लेयर या फुटबॉल प्लेयर बनाई वो घर तक ही रह गए, घर तक ही सीमित। तो मैं आशा करूँ कि गवर्नमेंट से कि हम इनकर जे ये सिलीगुड़ी में स्टेडियम है कुकर रीओपनिंग करा और भी खेला कर बहुत मनोरंजन करते स्टेट सरकार से तो एक एक तो मैंने बगान में हमारे आदिवासी के बेटा मन बहुत टैलेंट टैलेंट जन्मेला स्कूल शिक्षा में भी पढ़ा लिखा में भी खेला में, लेकिन उन कर भविष्य बस वह तक लग गया। अगर सरकार अगर पश्चिम बंगाल कर सरकार अगर हम इनकर छुआ भाई बहन बेटी मन के अगर बगान एरिया के अगर सहयोग दे तो मदद कर लग हाँ शायद हमार जे आज झारखंड उड़ीसा से जे प्लेयर मन निकलत उसे हमारे डुआर से भी निकले सके। मैं कृष्ण भारत। सबसे पहले तो जोहार सबके के आज जे उदलाबाड़ी हमके जीपी और बागान अंदर का जे खेला देवल जा है जे हमनी के जे खेला दी है भाई से रोहित नायक बहुत अच्छा ही सजा है, सब चीज़ रेडी करे, टीम वर्क के भी बोला है, टीम वर्क के भी हमने देख ली, कुछ जान ली कि हमनी का युवा मन हमनी के डुआरस क्षेत्र में भी पढ़ा है जे बहुत क्रिकेट खेले कर इच्छा जगह है। मैसेज ये है कि हमें क्रिकेट के देखे गाँव यहाँ उदलाबाड़ी टी गार्डन के अंतर्गत में चलो थे तो ओकर में आए के देखो और जानो कौन प्लेयर अच्छा खेलो थे, कौन प्लेयर कैसे चलो थे, तो ओकर हिसाब से हमें देखे से ज्ञान भी मिली और कुछ चीज़ जानब भी डुआरसवासी में कि हमें खिलाड़ी आए यहाँ। अनिल राव। ओपनिंग में तो अच्छा है, डामडीम साले हमने 12 बजे पहुँचे, थोड़ा लेट होलक तब भी ठीक है। अच्छा इनिशिएटिव है कि ये शुरू कर रहे मैच तो हमारे सब लोकल छोड़ा ही आए ना हमारे लेकर। बस आप कौन सा टीम? डामडीम रुद्र 11 टीम है, मोर नाम टीम का नाम है मोर। ठीक। सबसे पहले तो मैं उदलाबाड़ी टी स्टेट में जो टूर्नामेंट छोड़ा गया है सबसे कमेटी के सबसे पहले उनको धन्यवाद दूंगा, जो मान सम्मान दिया हम सब लोगों को, प्लेयरों का। ठीक है, दो बहना जो हम लोगों को बहुत प्यार दिया, उसके लिए मेरे तरफ से जोरदार सबके लिए। और मेरा नाम शिंटू दत्त है, मैं नौकाघाट से आया हूँ। मेरा टीम SR 11 है। ठीक है, और thanks भी जाना बोलना चाहूँगा इस भाइयों को भी, जो हम लोग बस थोड़ा लेट हुआ है, हम लोग गाड़ी रास्ते में थोड़ा सा जाम हो गया था, इसलिए लेट में आए हो। Thank you. जोहार, मोराज लगड़ा। सबसे पहले मैं धन्यवाद दो थो जो कमेटी एक रोहित भाई बहुत अच्छा कह रहे कि आज यहाँ टूर्नामेंट छोड़ लग थो। Really thankful to him. और मैं my self राज लगड़ा, मैं currently working at as Indian Railway as a senior section engineer. मैं चाहूँ कि मोर जे मैं बहुत सीनियर आओ, बहुत दिन से खेला था मैं कोलकाता में खेल के आओ, बहुत जगह ड्यूज में खेलत रहो आगे, लेकिन बीच में तिनसुकिया में मोर खेला रहे एक ठो इंटर डिवीजन रेलवेज कर सामने रनर सब रही ड्यूज में। तो मैं चाहूँ नहीं कि ये जो शुरू कर रहे नहीं मैच तो बहुत अच्छा कर रहे। कल एक हम देखो गाँव में नहीं, जब भी आओ आगे से नहीं रहे, आगे सिस्टम का रहे नहीं, ग्राउंड में लड़का मन आवत रहे, लेकिन मोबाइल डिजिटल वर्ल्ड आगे लग नहीं क्यों ग्राउंड में नहीं आवत है। तो ये हिसाब से अगर आवे नहीं ग्राउंड में तभी जाके डेवलपमेंट हो। ऑलराउंड डेवलपमेंट करे के लिए कल मैं खुद ये डेवलप कर रहा आज तक मैं बागान में रहो और बाबा भी बागान में काम करते रहे, आके मैं इंजीनियरिंग करवा लग, मैं बाहर भी खेल लो, खेल के आलो और बहुत अच्छा हो मोर ले। सेल मैं कहे चाहूँ छोड़ा मन के, सेल मैं लेके आलो छोड़ा मन के एंट्री कर लो और कह चला खेले वहाँ। रोहित मुझे आगे 10 दिन आगे कह रहे कि यहाँ खेला चला तो टीम देवे ले आई जाके।